हम पैसवा ढूंढ रही अरिया में नाही रे। पैसवा का होले? पैसवा दे ही लिया है। केकरा? डेविड वार्नर के। ये कौन चिड़िया है? खिलाड़ी है, चिड़िया है। अच्छा अच्छा, ऑस्ट्रेलिया वाला कर का रे? हाँ, ऑस्ट्रेलिया का बैट्समैन है, एक नंबर ओपनर है। और दे ही ली और अच्छा। कहली कि देखी बड़ी दिन से है कि मगदी वॉच पे क्रिकेट पर वीडियो ना बनले है। अच्छा। जे इंडिया ऑस्ट्रेलिया के मैच आज हलै। हाँ। कहली जरी हो सको तो जल्दी निपटा दिहे कि 8-9 बजे तक निपटा देबे त 9:45 चाहे 9:30 बजे तक वीडियो डाल देबे तो देख लेथिन सब। आ देर में कहीं 11 बजे तक तू पूरा 50 ओवर खेल के अगर कहीं खत्म करनी मैच, अच्छा। तो सब सूत ना जीथिन हो हमर जनता। हम्म। तो दुले 50,000 दे दिलियै और फिर रोहित शर्मा के कहली कि कहले तिलकुट पहुंचा देबो तोरा। अच्छा। ज्यादा दूर जाए के जरूरी तो है नहीं, सब बम्बईये में हथिन। हाँ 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 तिलकुट हाँ। पहुंचा देबो। ठीक। तो उ का होले कि उनका बानर बाबू लोक लेलथिन 10 रन पर। रोहित शर्मा के लोक ललका? हाँ, रोहित शर्मा के लोक लेलथिन। ओकर बाद रोहित शर्मा जे बॉलवा मार के ओकरा लोकल के रहे। आ, कहे के मतलब वही है, तब ऐसे लोक लिहिस। अच्छा। हाँ, लोक लिहिस। ओकर बाद तो के रन बनल की रोहित शर्मा हो? 10 रन। बस? बस बस बस। ओकर बाद वही, जे बचल खचल शिखर धवन के ही बोले कि हाँ। तो शिखर धवन मोछ ऐठे लगा है ना, हम तो रन मारेंगे। अच्छा, तो वो तुम्हारा होगा, वो तो होशियार लड़का है। वही 74 रन होशियार कुछ है। कहली कि तिलकुट पहुंचा देबो, तू जरी जल्दी आउट हो जिए तो सुनबे न करे बातें ना हमर। हाँ, त तू तू ना आइबही त दूसरा गोटा हमर हाथ में ना अइता, दूसरा के हम मिला लिए। अच्छा। डेविड वार्नर के मिला लिए हैं और ये कैप्टनमा है फिंचवा के कि तू खींच देना बेटा एकदम सरफ एक्सल नियन आज। मैंने घोट दल के। घोट दल के ऐसा ना सन। अच्छा, 10 अच्छा। विकेट से विकेट हिलले ना कि खुट्टा कैसे गाड़ जा है। अच्छा, खुटवा नियन गाड़ के गाड़ रख ले। विकेटवा पर हिले के हाँ। नामे न लेवे। नहीं तो एकरा में एगो और बात हमको नजर आता है, विकेट कहीं तो गड़बड़ा नहीं दिया, अगर कस के गड़ दिया उसमें? हैं? विकेट ज्यादा कस के गड़ दिया का? ना ना, विकेट को चीज ज्यादा कस के गाड़ते बात क्या हमर सुनहु। अच्छा, सुनाओ भाई। पहले तो उन्हीं के पैसा दे दिली हल। हाँ। बाकी एहनी के का कहे थे हाँ। कि धोनी जो है, हाँ। महेंद्र सिंह। हाँ, महेंद्र सिंह धोनी। हाँ, पूर्व तो कप्तान। हाँ, तो महेंद्र भैया का कहती कि चूड़ा, तिलकुट, भुर्रा, मस्का, मस्का, ये अच्छा। सब जो है पैकेट करके भेजवा दिए ड्रेसिंग रूम में। ओ हो, यही काम गड़बड़ा गया। आ भेजवा दिए तब सब कहे कहीं पंतवा सब खा ना जाए। अच्छा अच्छा अच्छा। जल्दी जल्दी चलते जाओ, चलते जाओ, खाते जाओ। हाँ। आया राम गया राम। आया राम गया राम आओ का। ओ बोल तो चल हम वही पीछे से। हाँ, शिखर धवन के था लूज मोशन होइल, कहा कि हम तो ना खाएंगे तो हम क्रिकेट हाँ, खेल लेते हैं। क्रिकेट खेल लेते, वही हाँ। खेला खूच। तो बस वही खेला, बाकी सब तो चूड़ा दही के चक्कर में धाप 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 दबाइला गला इला गला। ओ बोल तो चल हम पीछे से आवे। हाँ चल, आज सब ना खा जिए तिलकुट हमरा रह दिए तो यही सब होलो है और कुछ ना बात हो। हम्म। बाकी अच्छा, तो बनेल कि इंडिया कितना हो? 255 बनेल क्या? 255 बना दिल के हाल। तो 255 कुछ है। ना था, ये तो सम्मानजनक स्कोर है। तो देखो, इंडिया डरा है ऑस्ट्रेलिया से, ऑस्ट्रेलिया डरा है तो इंडिया से। हाँ, ये एगो बात चुन के कहली। असली जे टक्कर हुआ है, हाँ। हमरा तो लगो इंडिया ऑस्ट्रेलिया में, पाकिस्तान तो झूठे बदनाम वो ऐसी तो बदनाम है बेचारा ऐसे और ही। अकेले आवा है। अकेले आवा है। असली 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 टक्कर जो है ना, हाँ। क्या है ना कि अर्जुन से और कर्ण वाला टक्कर। ऑस्ट्रेलिया को वो भाई ऑस्ट्रेलिया, लगता है इंडिया तो के केवल टक्कर। इंडिया से और इंडिया का भाई लगता है तो केवल ऑस्ट्रेलिया से। इंडिया के भाई वही नहीं लगा है। इंडिया में थोड़ा सा बात ये हो जाए ना कि यहाँ अतिथि देवो भवा वाला जो संस्कृति है। अच्छा। तो ऑस्ट्रेलिया यहाँ आयल है। अच्छा। तो पहला मैचवा में थोड़ा लॉलीपॉप दे दिल की खुश रहा। तब देखिए मैंने दूसरा का मैचवा में। अब कहीं अच्छा ठीक है ना, कुछ बोल भी तो दूसर का मैच में देख। हाँ, तो देख ली है। ठीक, देख लेबे। सीरीज जीतना है इंडिया के। एकदम देख लेबे, वो तो हमहू चाहे जीते। हाँ, तब लेकिन एगो जीतबे बात करते। है। का? इंडिया का तेवर जो हली धोनी के पहले के era के कुछ हले, धोनी के era के कुछ है, धोनी के बाद के era के कुछ और है। हाँ, वो तो होवा है, समय परिवर्तनशील होवा है, तू जानबे हाँ। करही, बदलते जाए। वो हिसाब बदलते से समय एडजस्ट के करे साथ में जरी मानी टाइम जो लगबे है ना हो। लग जीते। अभी अइले है, ओकर आव भाव जरा देखते ही। हाँ। आ ओकर बाद ना जैसे कि लेकिन बेटा ऑस्ट्रेलिया होश में रही है। होश में रही है तो इना समझी है कि दही चूड़ा के चक्कर में आज बच गए हैं। हम्म। दही चूड़ा के चक्कर में ना बच गए जी। अब दही चूड़ा खैला के बाद तो इतना मारता साहब कि देख ली है। खरमास लेने का रे। हो सका है, है ना? खत्म हो लेना। खरमास होली खत्म। हाँ। हाँ, वो सही बात हो जती। चला तो ठीक हो, मगदी वॉच के जितना दर्शक हथिन सबके प्रणाम पाती है। लेकिन हम एक बात कहिया, का? जैसन खेल ले ना ऑस्ट्रेलिया, मट्ठा मह दल की एकदम घोट दल के। तो हाँ, तो ठीक है ना, मट्ठा के जरूरी ना है कल तिल संक्रांत में। ना तो घोट दल के एकदम। हाँ, तो भारत भी तेज है, बोले कने केरा से मट्ठा घोरबई, ऑस्ट्रेलिया के बोलवा के मट्ठा घोरवा लेल के। ओ हाँ, तब अच्छा, तो ठीक है, कल काई खैर जीत हार होते रहा है, खेल है। जीत हार कुछ होते रहा है, ऐसी दे दल के लॉलीपॉप लो, जो जो जीत जो जो। हाँ एक मैच जीत। हाँ ना, चल। ठीक है, बढ़िया बात है, वो जीतना भी जरूरी है। जितना भी जरूरी है। ई सब ई सब ई सब ई सब गालिब के एगो शायर ये शेर याद आ गलो। हाँ बोल भाई। कि दिल को बहलाने के लिए गालिब ये ख्याल अच्छा है। अंदर अंदर तो सब रोइए रहल तू, 10 विकेट से कोई हारा है जी? 10 विकेट से हारे के ये भारी बेइज्जती हो गई जी। खैर बेइज्जती ना है, बेइज्जती का है, होवा है, खेल है। ऐसे होवा है 10-10 विकेट से? है ना समझाऊ, ऑस्ट्रेलिया शुरू शुरू आइली ढेर दिन पर मैच खेलल के, समझलो कि ना? हाँ? ढेर दिन पर ना खेल रहे इंडिया जो रे, अच्छा। तो वही मन मन आइले आइले है। तो इंडिया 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 थक गेले, श्रीलंका बांग्लादेश जो खेल गेल। हाँ तब थकल हले। हाँ थोड़ा रेस्ट खो जाले का करी। अच्छा तब मैं होता इंडिया के ऑल आउट भी कर दिल के लो। खेलने का 50 ओवर 49 ओवर एक बॉल में ऑल आउट हो गेले हल। खेल लेला कितना विकेट भाई? सब मिलके लेलके ऑस्ट्रेलिया वाला, ना याद है हमरा बॉलर वन, सबके मुंह तक के नहीं लगा है, नमो याद न रहा है, बड़ा कठिन कठिन नाम रहा है जी। अच्छा ना तब रमेशरा चिनेसरा ऐसे नाम रहते हैं ना याद रहते हैं। हाँ ये बात सही कारण है, थोड़ा अंग्रेजिया में टेढ़ टेढ़ नंबर रहा है। हाँ खैर ले गए जगह जगह वो खेल ले बढ़िया तो जीत लाई। हाँ हाँ जीत ले। हाँ जीत ले। बाकी खेल देखो हिम्मत ना हारे के, अगला 2 मैच हाँ। पटक देना है इधर के एकदम बिल्कुल। छाती पर चढ़ के एकदम रोक देना है। हाँ जोश बने ले रहा विकेट। हाँ चल अभी दूगो मैच बचा ले है। हाँ एकदम बनल रहती जोश। हाँ चल ठीक है। कोहली के कुछ कहा दो। कोहली के कुछ कही मनैथिन अपन दही चूड़ा जो भेजलिए। अनुष्का भौजी आयल हलथिन का हो? ना देखलियो हम मैचवा में? ना देखलियो। तोर भौजी तोर पुतोह लगाओ मत बोला जाते, हम रखाइयो आप जा तुम शेयर करू वीडियो।